जै माता दी सारे दिक्खने आह्लें गी ते सुनने आह्लें गी। साथियो, में सालह अखनूरिया अज्ज फिर तुं'दे सामनै पेश होएआ अपनी इक डोगरी कविता लेइयै। एह् में अपनी कविता अखनूर दे पत्रकारें उप्पर लिखी ऐ। अगर मेरी कविता शैल लग्गै ते जरूर लाइक करेओ, शेयर करेओ ते कमैंट बी करेओ। में कविता शुरू करन लगा, जरा ध्यान कन्नै सुनेओ। साढ़े अखनूर दे पत्रकार पूरी सच्चाई कढदे बाह्र, साढ़े अखनूर दे पत्रकार पूरी सच्चाई कढदे बाह्र। अ'ऊं करना उ'नेंगी मता प्यार, अ'ऊं करना उ'नेंगी मता प्यार, साहिल गा बार-बार। हर खबर दा ओह् हल कढदे, हर खबर दा ओह् हल कढदे, कदें बी पिच्छें नेईं हटदे, कदें बी पिच्छें नेईं हटदे। गरीबें दा ओह् पूरा साथ दिंदे, तां गै गरीब उ'नेंगी सीसां दिंदे। इस करी उ'नेंगी मिलदा मता प्यार, इस करी उ'नेंगी मिलदा मता प्यार। साढ़े अखनूर दे पत्रकार पूरी सच्चाई कढदे बाह्र। अ'ऊं करना उ'नेंगी मता प्यार, साहिल गा बार-बार, साहिल इ'यो गा बार-बार। हर गल्ल ओह् तौले कोला तौले जनता तक पजांदे, हर गल्ल ओह् तौले कोला तौले जनता तक पजांदे, मता टैम नेईं लांदे। वीडियो बी पूरा सबूत लेइयै बनांदे, वीडियो बी पूरा सबूत लेइयै बनांदे। जेह्ड़ी करदी भ्रष्टाचार दा मार, जेह्ड़ी करदी भ्रष्टाचार दा मार, साढ़े अखनूर दे पत्रकार पूरी सच्चाई कढदे बाह्र। अ'ऊं करना उ'नेंगी मता प्यार, साहिल इ'यो गा बार-बार, साहिल इ'यो गा बार-बार। अतुल सूदन, राबिया खजूरिया, अतुल सूदन, राबिया खजूरिया, शमशेर सिंह ते शिव बैरागी, शमशेर सिंह ते शिव बैरागी, साढ़ी अखनूर दे मीडिया दी आन बान ते शान, साढ़े अखनूर दी मीडिया दी आन बान ते शान। जि'नेंगी खुश रक्खन ते लम्मी उमर देन भगवान, जि'नेंगी खुश रक्खन ते लम्मी उमर देन भगवान। ते हर बेल्लै में इ'नेंगी करां प्यार, ते हर बेल्लै में इ'नेंगी करां प्यार। साढ़े अखनूर दे पत्रकार पूरी सच्चाई कढदे बाह्र, पूरी सच्चाई कढदे बाह्र। अ'ऊं करना इ'नेंगी मता प्यार, साहिल इ'यो गा बार-बार, साहिल गा बार-बार। जै हिंद।